दो व्यक्ति के उदाहरण दे। पहला उदाहरण, एक व्यक्ति ऐसन बा जे चिड़चिड़ा बा, शरीर से भी कमजोर बा, बात बात में ओकरा गुस्सा होता, कोनो काम कोनो आदमी ओकरा के सामने आई ओकरा में ओकरा कमी निकाले के बा। दूसरा आदमी ऊर्जावान बा, स्वस्थ बा, सकारात्मक सोच के व्यक्ति बा, हर व्यक्ति के सहयोग करेला। कौना व्यक्ति से रउरा जुड़ल चाहे मिलल चाहे, यकीनन रउरा दूसरा व्यक्ति से जुड़ल चाहे। काहे कि दूसरा नंबर व्यक्ति के जो पहचान बनल बा उस सकारात्मक व्यक्ति के बनल बा। आज पहचान पर चर्चा कल जाई। नमस्कार, हमार नाम है KL चौहान, भोजपुरी में पहला मोटिवेटर। पहचान राउ कोने का बनता है इस समाज में, कब रउरा एक पर ध्यान देनी है, कब रउरा एक पर सोचनी है। सोची, सचिन तेंदुलकर मतलब क्रिकेट, विराट कोहली मतलब क्रिकेट, राहुल गांधी मतलब पॉलिटिशियन, नरेंद्र मोदी मतलब पॉलिटिशियन। हर आदमी के पहचान ओकरे काम से बा। राउर पहचान का रउरे काम से होता या खाली रउरा नाम से रउरे के लोग पहचानता? अगर रउरा नाम से लोग खाली रउरे को पहचानता तो यकीन मानी कि राउर ए समाज में वही कोनो पहचान नहीं है बनल। अपने काम से रउरा लोग के परिचय कराई, तब जाकर के रउरा तरक्की हुई, तब जाकर राउर मूल्य बढ़ी। अन्यथा साधारण जीवन बिता करके ये जीवन से हमने के विदा ले लिया जाई। सोची, मनोज तिवारी जी भोजपुरी में गीत गा के लोग के मनोरंजन करके फिल्म स्टार बन गई ना। अब फिल्म स्टार की बात से अपने पहचान की वजह से भारतीय राजनीति में एगो बढ़न कद हो गए। रवि किशन जी, निरहुआ जी या और भी खेसारी जी, बहुत सारा लोग बा जे भोजपुरी बोल के भोजपुरी के सम्मान बढ़ा के, भोजपुरी भाषी लोग के सम्मान बढ़ा करके ए भारत में, ए दुनिया में अपन पहचान बनौले। राउर पहचान कुछ बा नहीं है। उदाहरण देता नहीं, रउरा क्षेत्र में अगर मान ली उदाहरण स्वरूप कि राउर एगो चाय पकौड़ी के दुकान बा, का रउरा ऐसन पकौड़ी बनावता नहीं जे ओ बाजार में वैसन पकौड़ी क्यों ना बनावत होके? अगर रउरा ऐसन करता नहीं तो यकीनन राउर पहचान बनी। सतुआ बिहार के टानिक सबके पियता, बहुत पसंद बा। रउरा ऐसन सतुआ का बनावता नहीं कि ओइसन सतुआ ओ जवार में क्यों ना बनावत होके? अगर रउरा ओइसन सतुआ बना ले, राउर पहचान बनी। लिट्टी चोखा विश्व प्रसिद्ध, सारा दुनिया के लोग जानता लिट्टी चोखा। लिट्टी चोखा का रउरा ऐसन बनावता नहीं कि ओइसन लिट्टी चोखा केहू ना बना पावत होके? अगर रउरा ऐसन लिट्टी चोखा बना दे, राउर पहचान बन जाई। रउरा टीचर है का रउरा ऐसन लइकन के पढ़ा देता नहीं कि रउरे पढ़ावल लइकन के पास भइले के जो रेशियो बा अन्य स्कूल अन्य टीचर लोग से बेहतर बा, राउर पहचान बन जाई। रउरा वकील बनी का रउरा ऐसन केस लड़ता नहीं कि जौन बहुत दिन ले खिंचाता, राउर पहचान खराब बन जाई। रउरा ऐसन केस पकड़ी कि जल्दी से जल्दी मिनट पर रखे और रउरा मुवक्किल के जल्दी से जल्दी न्याय मिल जाओ। रउरा का ऐसन डॉक्टर बनी कि मरीज रउरा यहाँ आवत तो बाणे लेकिन स्वस्थ भइले के रेशियो कम बा या पैसा ढेर लागता। अगर ये दोनों बात बाटे तो राउर पहचान नकारात्मक बनता। कम पैसा में बेहतर इलाज देवे के रउरा का कोशिश करता नहीं। अगर ऐसा करता नहीं तो राउर पहचान बहुत सकारात्मक बनी। रउरा विद्यार्थी बनी तो रउरा का रिजल्ट अइले पर रउरा के लोग नाम से पहचान जाता कि भाई फलाना स्कूल के फलाना निका टॉप को देलस। अगर राउर पहचान बन गई तो रउरा कहीं जाए, रउरा से पहले राउर नाम हो जाए पहुंचल बा तो रउरा अपना नाम खातिर काम करता नहीं का बदनाम खातिर छोट मोट काम करी। आज काम करे बदनाम वाला भी है, बदनाम हो जाए, सारा लोग जान जाए। लेकिन सकारात्मक लोग के पहचान बहुत धीरे से बनेला। जैसे रउरा अगर दूध पिए, 6 महीना दूध पिए तो हल्का सा लाली आई रउरा देह पर। लेकिन अगर शराब पी लेनी, 2 गिलास अगर पी लेनी, 2 पैक, तो तुरंत शुरू आ जाई। तो रउरा गलत काम करे तो तुरंत लोग पहचान जाई, बढ़िया काम करे तो धीरे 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 रउरा पहचान बनी। तो रउरा अपन पहचान बनाओ खातिर का करते नहीं। रउरा कोनो कंपनी में इंजीनियर बनी, रउरा कंपनी में कोनो सुपरवाइजर बनी, रउरा कंपनी में कोनो छोट कर्मचारी बनी, तो रउरा अपन काम में कितना एक्सपर्ट बनी। अगर रउरा अपना काम में एक्सपर्ट हो गई नहीं तो रिजल्ट बहुत बेहतर मिली। रिजल्ट बहुत बेहतर मिली तो रिजल्ट खातिर, नाम कमाए खातिर हमनी के का कदम उठावे के।
साधारण नहीं है, बहुत आसान भी नहीं है और बहुत मुश्किल भी नहीं है। आसान और मुश्किल से एगो बात रउरा के हम बता दी, लोग कहेला कि हई काम बहुत मुश्किल बा, तब तक वो काम मुश्किल बा जब तक रउरा ओके शुरुआत नहीं की कैले। शुरू कर दी, शुरुआत छोट होके चाहिए, कोनो बात नहीं है। हर व्यक्ति, अरे जितना लोग के हम नाम लेनी है ओकरा केहू एक दिन जानते रहे ना जानते रहे, ओकरा गांव के भी पूरा लोग नाम ना जानते रहे, लेकिन अपना काम की बदौलत पूरा समाज ओके जानता। तो रउरा छोट शुरुआत करी, जरूरी नहीं है कि बहुत बढ़न लेवल पर रउरा जाकर के अपना आप के लॉन्च करे। अगर संभव हो तो वो कोई जा सकेगा, लेकिन शुरुआत छोट करे। कौनेगा एगो पत्थल दिया रउरा के, अब पत्थल के कहल जाए कि रउरा हथौड़ी से के तोड़े के बाद तो रउरा चोट मरनी है, 1 2 3 4 5 7 8 10 टूट गए। का लगता 10वां चोट से टूटल ना, टूट तो शुरू हो गई रहे पहला चोट से। जब पहला चोट पे पड़ल तबे वो पत्थर के अंदर टूटाव शुरू हो गई रहे, अंदर ही अंदर वो टूटत रहे, लेकिन 10वां चोट पर रिजल्ट मिल गई। रिजल्ट सबका लोग गई, लेकिन भीतर जो रउरा 9 गो चोट मिल रही है वो लोग बहुत कम लोग देखल। वही तरह से रउरा अगर तरक्की करतनी, मान ली कि अपना जीवन में रउर जो भी बिजनेस व्यापार नौकरी बा उसमें रउरा निराशा होखे लगने कि अब तरक्की नहीं हो पावत, यकीन मानी थोड़ा दिन और रुकी। कौनेगा जब रउरा छत पर चढ़त होके, अगर सबसे ज्यादा थकान कब हुई, जब एकदम पहुंचे वाला हो, मंजिल के लगे जाकर के सबसे ज्यादा थकान आवेला, वही जरूरत मोटिवेशन की जरूरत बा, वही जरूरत ऊर्जा की जरूरत बा, वही जरूरत सकारात्मक सोच की जरूरत बा। अगर रउरा वही जब ऊर्जावान हो गई नी तो यकीनन रउरा विजयी हो जाए, रउरा अपन मुकाम हासिल कर ले, रउरा अपन गोल हासिल कर ले। गोल बनौले बनी, गोल बिना नाम पता के, अगर मान ली कि रउरा रेलवे स्टेशन पर जाके कहनी कि भाई हमको एक टिकट दे दीजिए, पूछी कहाँ जाए के बा, रउरा कहनी कि हमरा मालूम नहीं है लेकिन हमरा जाए के बा, का लगता टिकट मिली, ट्रेन मिली, रउरा सफर में जाए ना, चलत चलत यही जीवन खराब कर दे। रउरा अपन कोनो लक्ष्य बना ली, रउरा IAS बने के बा, रउरा PCS करे के बा, रउरा वकालत करे के बा, डॉक्टरी करे के बा, इंजीनियर बने के बा, का करे के बा, तैयारी करनी है कुछ बताई कौन है। रउरा अगर पहलवानी करे के बानू, रउरा अगर नामी पहलवान बने के बानू, तो पहलवानी के गुण रउरा बचपन से आ जाला, वो तरह के कद काठी हो जाई। रउरा अगर सेना में जाए के बा, ऐसा थोड़े बा सूत के उठनी है बिहाने रउरा के लोग आगे बधाई देवे रउरा सेना में चल गई ना, ओकरा पहले तैयारी करनी तब जाकर के आउटपुट होला, रिजल्ट है सेना में गई। लेकिन रिजल्ट से पहले जो तैयारी बा वो तैयारी करे के हमनी के फोकस करे के बा। रउरा अगर ये सोची कि रउरा सेना से एक दिन तनी से बात गलत हो गई, बिहाने सूत के उठनी है आ लोग कहल बधाई हो तू डॉक्टर बन गेला, संभव बा का ना, संभव नहीं है। काहे कि डॉक्टर बनने के एगो प्रोसेस बा, रउरा वो प्रोसेस में चल जाए तो डॉक्टर बन जाए। हाँ पास हो सके नहीं, फेल हो सके नहीं, लेकिन ज्यादातर लोग वो प्रोसेस में चल गए वो चल जाए। जो कौन है अगर रउरा बंबई जाए के बा, अगर रउरा गोरखपुर से बंबई की ट्रेन पकड़ता नहीं तो रउरा पैदल थोड़े जाए, वो एगो प्रोसेस बा, ट्रेन में बैठे ट्रेन लेकर के रउरा के चल जाए। वो प्रोसेस में रउरा अगर कामयाबी के प्रोसेस में रउरा अगर जा गई पहुंच गई नहीं तो यकीन रउरा कामयाब हो जाए। और ओकरा खातिर सबसे पहले अपने आसपास के लोग के देखे के बाद कामयाब लोग कि कौन टीम बा जो कामयाबी खातिर लड़ता, कौन टीम बा जे नाम खातिर लड़ता, कौन टीम बा ऐसन जेकरा से हमरा जोड़ करके हमरो लाभ हो जाओ, आ ये समाज के भी हमरा से लाभ होखे। रउरा तरक्की तब मिली जब सर्वे भवन्तु सुखिनः के भावना अपने अंदर आ जाए कि अगर हम बढ़िया व्यक्ति बन गए नहीं, कामयाब व्यक्ति बन गए नहीं तो हम अपना क्षेत्र खातिर कुछ करें। ई भावना जब यह रउरा लगे आ जाई तो ये से प्रकृति, भगवान, खुदा, ईश्वर, गॉड और लोग सब के रउरा के सहयोग करी। अगर खाली रउरा ये सोचता नहीं कि खाली हम कामयाब हो जाए बाकी लोग से कोनो मतलब नहीं है तो रउरा के कहीं से सहयोग ना मिली। रउरा सबके सहयोग की भावना अपने अंदर निकाली, अपने अंदर उत्पन्न करी। एक बात और, बात खत्म करने से पहले काल हमरा ऑफिस में 2 जने दक्षिण भारत के लोग आयल रहे, वो लोग अपना मातृभाषा में आपस में बात करते रहे। हमनी के जितना भी भोजपुरी बोले समझे वाला लोग बा, कहीं भी जब जाई आपस के भी लोग भोजपुरी से परहेज करेला। काहे जी? का भोजपुरी पिछड़ापन के निशानी बा? गलत। भोजपुरी के सम्मान करी,
हर जगह जितना ज्यादा हो सके भोजपुरी में बात करी, आ भोजपुरी लोग के सहयोग करी। रउरे जानता नहीं भोजपुरी बोल बोल करके लोग कितना नाम कलियर। भारतीय राजनीति में भी भोजपुरी भाषी वाला लोग है, चाहे भारत के कोनो कोना में होके लोग, जब वोट बैंक के राजनीति होला ना, वो मेरा कितना सम्मान मिलेला। और रउरा अपना भाषा के सम्मान नहीं करत, अपना भाषा के प्रचार नहीं करत, अपना भोजपुरी के उत्साहित करी, प्रोत्साहित करी, प्रचार करी। कहे से मोदी जी भी कहले हैं लोकल को वोकल बनाइए, तभी जाकर के बात बनी। तो आपन जो लोकल भाषा बा ओके सम्मान करी, आ ओके जितना ज्यादा हो सके ओकरा के उत्साहित करी। हमरा चैनल के एवरेले सब्सक्राइब नहीं कैले तो चैनल के जरूर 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 सब्सक्राइब करी, लाइक करी, आ हो सके तो ज्यादा से ज्यादा लोग के शेयर करी। रउरा अगला वीडियो कौना विषय पर सुनल चाहता नहीं, देखल चाहता नहीं, अगर रउरा कमेंट बॉक्स में लिख दे तो जरूर हम वो विषय पर बात करें। रोजगार बेरोजगारी से रोजगार वाला वीडियो अभी हम बना ना पौनी है, वही पर अभी कुछ डाटा के जरूरत बा, वो डाटा निकालल जाता, फिर हम वही पर अपन बात रखे। नमस्कार, प्रणाम।